इनकम टैक्स वाले हैं, गेट खोल। का होगे, कइसे आए हव? कइसे गा, तोर घर में ब्लैक मनी सुने मिले हमन ला? एक करिया घर में ब्लैक मनी रही। दिखत तो नहीं है, लेकिन देख लेथन। चल देखाथंव। चल, देखाथंव अपन ब्लैक मनी। देख सर, गिरे मत ले। देख, देख। मोर ब्लैक मनी तुमन देखे के बहुत शौक रहिस ना, देखाथंव तुमन ब्लैक मनी। अरे हाँ, हाँ, देखा ना गा, ज्यादा ब्लैक मनी होही त थोड़ा थोड़ा रख के तोर काम ला निपटा देबो, नहीं लेबो हम तोला। ए दे हमारे घर के ब्लैक मनी, यही हरे ब्लैक मनी। साले मजाक करथस इनकम टैक्स वाले मन ले। अबे हमार पूरा छत्तीसगढ़ मुंगेली मन में फेमस है, पूरा मेर के पूरा ब्लॉक में फेमस है जाने। ए एक ठन नाम है मनी और ये हेबे करिया, तेखर सेती ये पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन एला ब्लैक मनी कहिथे। तो दो नहीं तो। चल बे, हट बे। साले देख नहीं, जब देखा ब्लैक मनी, अइसन दिखथे ब्लैक मनी है। ये ताय मोर गांव के ब्लैक मनी है, पूरा छत्तीसगढ़ में फेमस है।